पूछ ना माल तो तगड़ा तगड़ा आवत तो चल के मेला में कह के चल सरवा जल्दी जल्दी चल और माल टाइम दे लिया ना खिसिया घर चल जाई हमार लाड़ खिसिया के चल जाये। जानत हवे हमर बाबा कहे ना का कहनो कि जंगल में जइया त न बच बचा के जइया त भूत उत न बहुत ज्यादा रहना त केहुए के ध लेना त हमार लार धो लेना। चुप साला चल जल्दी से चुपचाप चलना था हमार माल चल खुशिया के न तो तोहरे गान मारो। चल सरवा जल्दी से। ए साला तो के मजाक लगता बोराना की माई से बच के रहिए ना तो कह दिए न तो लड़बे चटबे। अरे साला ई बताओ भूत उत देखले बाड़े सही तो बताए हम बड़ी मार मारो। अरे सरवा ना देखले बानी कि हमर बाबा कहे ना भूत उत होना तो बच बचा के रहिए तो तोर बाबा का हमार जानत बाड़े। तोर बाबा कौन जमा साधु संत रहल का रे। आई पहले ई बताओ कि गांव का मेला कब हो। अरे साला गांव को तो मेला 1 तारीख के हो। सुनले न ओमे ऑर्केस्ट्रा आवत बा। पूछ ना माल तो तगड़ा तगड़ा आवत तो चल के मेला में कह के अरे बाप रे बाप चले के तब 1 तारीख के मेला। अरे तरवा तन चल तो हम तन मूत ली चल आगे जल्दी आओ। अरे साला कैसा रुक गइले रे का भइले तरवा कैसा रुक गइले। अरे बाप रे बाप ई कोनो भूत कइले बा का रे। अरे सरवा हम तो कहत रहे न कि हमर बाबा कहत रहे कि कोनो भूत पर करे न तो देख कइले हमर का। सारा तू जला हम डरा गए ई कोनो भूत बा बहनचोद। देख हमार स्टाइल पीछे हट तोरी माई भूत कइले बा बहनचोद। का कइले बा का कइले बा का कइले बा तेरी बहिन की तो चालू खा ले खार ली। अरे सरवा चल तोर मले चल जाई। अरे सर हम तो बहुत है ना भूत परे सुनो ध्यान लगा। कौन साला अरे रहिया में सुतल हमारे साइकिल में रहला सरवा तोरा मारे खातिर। अरे सरवा उठ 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 मरे की सार हमारे साइकिल में लगा मरे के तो जाके रेल की पटरी पे सूत एक यार ट्रेन आई मारी की कचिया फेंक देबो। ई सरवा ये तो तुमको सुख सुखाती नहीं। और ये सरवा ये तो बेहोश हो गइल बा। इन्नी तो सरवा पनियो नहीं थी। चला बड़ी जोर से पेशाब लगल बा। ऊ कहाँ बा कौन कहा बा सर मुठ मार के सुत जाते बारो डहरी में। सोखाना के लेके भूत धले ले रहा ऊ सरवा मार मार के हमके बेहोश कर देला। तू सरो मरा गेल ह तोहरा मारे ना आवत ह। तू सर कहाँ से मरब तू तो मुठ मार के खत्म बाड़। तू और चढ़ा दो ओ सारा खुदे भूत धैले बा तू कह पटका पटकी कर खाते और हाथ गोड़ मार के तोड़ दे। तू जा सारो के खोज चल हमरे रास्ता में हट हम के लेट हट। आगे लगान मरवा के केने केने गए लगान मरवावे। जल्दी मुर्गा मछली पकड़ा बनवावा और साजी का सुत्ते खातिर हमके को माल चाहिए। पूरे सरवा तुर मोती मरा गए का रे ये खरमास में शादी करे कत हवे। हमके माल दिएबा कि ना अबे तो हर मती हम हेर दे हमके चिन्हत नहीं के। अपन बाप को मत हेरबे अपन बाप को ढेर बोला मत ना तो हमके मारे में टाइम ना लगी। तू अपन बाप के मरबे चिन्हत नहीं के अपन बाप के। तू हमके ना चिन्हत हवे